संगवारी हो बने खुश ये ब्लाउज के नाप में। इतना जल्दी सिलावत हे। वाह वाह, खुशी देख, तीजा ब्लाउज सिलात हे। चल हो जाए आज। जबरदस्ती लगे चालू मत कर। चल ना तो हो जाए। चल शुरू हुई सी। चांद। ओ दे, ओ दे। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आज के हमारे एक नया ब्लॉग में। संगवारी हो, मतलब शाम के, का बोलते, शाम के समय है अभी, पानी उनी भरे वाले काम हो गए है, ओकर बाद से मोबाइल चार्जिंग लगाए रहे हूँ। अब पापा अभी, तोरे हरे का ब्लाउज बनाते हैं? तोरे ब्लाउज हरे का? हाँ। ब्लाउज बनात हे संगवारी हो, आज शुरू से बताइस नहीं, नहीं तेकर पूरा इहल बताए रहते हैं आप मन ला बना के। नहीं जानत रहे हूँ, बाद में देखे हूँ मैं अंदर रूम में ना, ये मोबाइल चलाते हैं तो नहीं पता रहिस हे। अभी मतलब ओती जान देखे रहे हूँ, आधा अधूरा हो गइस करके ना नहीं बनाओ ऐसा करके, फिर नहीं बनाओ। अभी प्याज भाजी सुधारत संगवारी हो हमारे माई है, प्याज भाजी बनाएंगे आज। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। और आज नहीं बना हम। अरे तो पहले बोलना चाहिए ना। अब सब्जी बचे अभी, मसूर साग है, ते अभी नहीं मसूर बना। बाचे छे? हाँ, तब सुबह बनाहूँ एला, सुबह बर सुधारत हूँ। अच्छा। प्याज भाजी। बड़ दिन बाद ले हूँ प्याज भाजी, महंगी। कोई करके नहीं लेत रही, लेकिन शौक लगिस त ले दें। महंगी रहे, सस्ता रहे। अच्छा, महंगी रहे, सस्ता रहे, शौक। शौक। शौक से बड़ी कोई चीज नहीं। और कहीं गई? बने नहीं बोल सकत। बने तो गोठिया का रे। का बने गोठिया? पसंद नहीं करे। अउ नहीं का? अउ कैसे गोठिया डाल यार? बने बोलना चाहिए नहीं। हाँ, ऐसे किए के। हाँ, ओ। तो कैसे कहे यार? कैसे कहे? हाँ। ले दे का घर का। इसमें तक का थे? ले दे। ये बने तैयार यार होत रहे करना, कैसे दिखत रहता दिन के दिन। कैसे दिखो रे, उम्र ढलत जात हे त। कते कन उम्र ढलत हे? नहीं, बाय कम हो। बाय। बाय। कैसे दिखी आदमी दिन के दिन? दिन के दिन बाय। ओकर उम्र बढ़त रही त। का उसने चांद सूरज दिन जैसे चांद सूरज, सूरज। चांद सूरज जैसे चमकते थे। कैसे लटकता था? ते लटकाथस रे तू। मैं का करे हूँ ते बता दे, लटक गेस। के लटकावा था। मैं का करे हूँ ते लटक गेस। तो वही बोल बोल के लटकावा था बे, हाँ। का भी बोले हो, ते खुद लटके चांद चंद शुरू हुई सी की। चांद। ओ दे, ओ दे। चांद। खुद लटकते हो, हम लटक। सूरज जैसे चमकत नहीं रहो के हम। नहीं रहो। कौन सी साड़ी खाए हो? तो ये वाले? तीजा वाले? तीजा। हाँ, तीजियारी साड़ी ब्लाउज बनवा। ऐसने निकल रही है, मत ऐसने। तो रेशा वाले लेवा है तो पूरा। रेशा निकला दे पूरा। काला ले डाल दे, वहाँ लुगरा छाटे जाबे तो ठिकाना नहीं रहे कहीं। तुमन लेडीज मन तो अब्बड़ छांटथो, लेकिन ते कैसे एकदम? हमला नहीं आए छांटे ला। वो, तहूँ छांटथस? छांटथन त कैसे भी पसंद नहीं करो। तुमन बताओ संगवारी, लड़की मन सन खरीदे ल कभी भी गए हो, लड़की हो चाहे लेडीज। अब आजकल इसने ब्लाउज निकले है ना ज्यादा करके। अब्बड़ छांटथे ना, मतलब कम से कम पसंद नहीं आए। 1 घंटा, 2 घंटा तक छांटथो तुमन। हाँ, 3 घंटा, 4 घंटा हो जाथे, 5 घंटा हो जाथे दुकान में। आवाज में दम आ गया, चिल्लाना है की के। तब नहीं चिल्लाए। ऐसे एक दारी इतनी चिल्ला जब बोले ल कबे त। त कतिक चिल्ला डारही, गला फाट डारही। ऐसने गुड, ऐसे चिल्ला चिल्ला के बोले का। जब वीडियो बनथे त। नहीं तो ऐसे एक दारी मोल थोत ले कर दे रहथे। ओ दे अभी करे तइसने। एक रापड़ दूंगा। कैसे, कैसे? हैं? बोलना, बोलना। का बोले, बोलना? एक रापड़ दूंगा, ज्यादा होई त। ते मारबो। मार सकबो। ले तो। नहीं मार सकबो। ले तो मार, मार चल। देबे, मार देबो। ले ना, चल मार। लगत काबर हता? तीत के ना मारो के। ले तो, का ज्यादा होई, चल वो। चल, चल। चल, हो जाए आज। जबरदस्ती लगे चालू मत कर। चल ना तो हो जाए आज जबरदस्ती, चल। सुधारन दे, सुधार। मोला सुधार दे। तोला सुधार। तिहित केस मोला सुधारन दे तोला की। तोला सुधार दे। ओ, ए तेला मारेस ना, गाल में मारे के बात हो। गाल ला हटा देबे, कैसे मार डाल? तो तोर ही है ना भाई, तो कैसे मारबे तेला? मोर ऊपर थोड़ी है। संगवारी, मोर तीजा के ब्लाउज आज ये देखत ना जल्दी सिलावत हे। वाह, वाह, खुशी देख, तीजा ब्लाउज सिलात हे। ये देखा, जल्दी सिलात हे कहा। मस्त जल्दी। अब बेचारा कहीं नहीं कर देथे, काम हम नहीं है अभी कि तो हुसारी मारत हे। मत कर जी भाई, ये निकलतेच हे सही में ड्रेस हो। निकला नहीं तो ये दौड़ातेच हे। हमेशा चलते रही। एक दिन हो गए, कै साल हो गए ले गए। कते है? ये हाँ। मोला का पता? वैसने तो हरे। नो, वो अलग है, अलग है। वाह। क्वालिटी में फर्क होता है। वैसने हरे, पूछ ले। ये दे लिए, वही हरे कथे। त वैसने टाइप के हरे। आज भारी खुश है, लेकिन ना मोर ये तीजा ब्लाउज सिलात हे संगवारी हो, इसे कि एकदम जल्दी सिलात हे, इसे कि पहली लेट हो जाए तो कहीं जाना रहा है, तब एक दो दिन पहले सिले पापा, अभी ऐसने सिल देथे ना, तो ओकर खुशी के ठिकाना नहीं है। कुछ बोलना चाहेंगे? तोला नहीं कहा, पापा ल कहा था। ऐसे तारीफ बोले कल तो नहीं बोला था, अभी कुछ है करत है। बोल, बोल। ले तो जान मानो, कैसे मन करत है बताओ, सिलाते अच्छे तो। एकदम मस्त अभी जब सिला आथे ना। हाँ, तभे, हाँ, तभे। दीपावली में पहिने। तभे, तभे। नया लुगरा देख के लालच लगथे। लालच लग गई। यहाँ आदमी बड़े बाढ़थे तो सब शौक खत्म हो जाथे, तेकर शौक बाढ़थे। नया लुगरा देख के शौक नहीं लगही? ये का है? तब लुगरा तो समझ ले। मोरे काट खुदी सही। अपन दारी नहीं लग सके तो हम गुदगुदा अभी गुदगुदा हस महू ला। हाँ। अब तो मैं एती करत हूँ, तो ते काबर ऐसे करत हूँ? बड़ा खजवा। वाह। घर में एक अंक खजवा। हाँ, केते डहन आत ते मैं देखत हूँ। देखत हूँ? कते डहन आत ते मैं देखत हूँ, कते। आदमी नहीं रहत रही नहीं ते प्याज भाजी सुधारबे त हम अपने अपन आंसू आ जाथे, रो डरथे। सबो प्याज भाजी नहीं हो, सबो प्याज नहीं हो ना। हाँ। अब सुधारत ले बैठे रहबे बाबू। बैठे छो। सुधारत ले, हाँ, काटत ले। बैठे छो। रोथस नहीं रोत देख। चल ना, मत बता। बड़ा हुसियारी मारत जे नहीं रोवत रही, ते रो डारथे संगवारी हो। प्याज लेन त रो। सही में कमेंट करके बताओ, रोथे कि नहीं। लेन त रो ना। सुधारे नहीं हो अभी। ते त केस ना प्याज भाजी ल धरबे त रोना आथे कि। कांडबे ता। ते त अभी धरे रहबे त के। धरे रहबे कोन हरो? कांडबे तब होथे, ओकर हे ह, झार ह। धरब दुब देख कर। आँखी में पहुँचथे। हाँ, अउ, अउ वो। काऊ। हैं? अउ काऊ। बोलबे कुछ? काटे के जान रोवासी आथे। काटे के जान नहीं केस ना धर रहबे त के। गुत्तुर गुत्तुर मीठा मीठा मस्त लगथे भाजी ह। त ते नाक कान ला काट सकेल थस त। अब नाक कान ला सकेल में। अभी तो सकेले हस। त बताही नहीं रे। कैसे? कैसे लगथे तेला? त ते अब उसने नाक कान सकेल के ऐसे ऐसे करबे हो। उसने करे हस ना। ज्यादा नहीं होत तो। उसने करिस नहीं संगवारी हो। एक तरह पर एकदम मस्त ऐसे ऐसे करबे। का है? का देखत हस? का देखत हस? तोला। काबर? का करे हमें? तोला देख देख के हाँस देता नहीं। हाँसी आई नहीं, हाँसी, हाँसी, हाँसी। कुमर दही। आम नहीं परे ते। कुमर दहीन। कुमर दहीन वो। का हो गई? चलो संगवारी, थोड़ी देर बाद मिलबो, ओकर संग लगे गए हो। जय का? उसने तो करबे तन कैसे गोठियाए बा? अच्छा ले, का करे हो, चल बता, चल वो। का करे हो, ले बता। हो गए? गी, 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 गी। हो गए ना? का हो गई? तीन छत अभी केहेस ना। ले, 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 बा। दिखा, पूरा सिला के दिखा ना। फैला के दिखा ना जी। ऐसे फैला ना दोनों हाथ में। दिखा दो संगवारी हो, अभी एकर काज बटन बस बचे है। ये दे अटकेल धरत मोर मोबाइल, जल्दी दिखा जी। यार, कई खुश ना कुमुदनी हो। चेहरा ल देख ना ओकर। देख ना, देख ना, पलट के देख ना। देख भाई। ओए दे। और कुछ बोले की जरूरत नहीं है आज ना, अब हंसल तो देख। देख अभी कितना अच्छा हंसा था, अभी फोटो खींचत रहा था। नाक कान ला सकेल के दांत ला। हंसाबे त नहीं हंसू, नहीं हंसवा तक। कल हंसाओ कि नहीं हंसाओ जी? कल भी हंसवात रहो ना। वाह। कल भी हंसवावत रहो। ए दे, दे, कैसे हंस देख दे। तहू करथस ना। ऐसे नहीं करो। ऐसे नाक ला नहीं सकेलो। देखे हन। काली फोटो डालहूँ संग, देखहू अउ बताहू भाई। स्वेटर कैसे? तक वइसने हे। पर महतारी छीलत रही। खिलत रही? का खिलत रही? छीलत रही के हूँ, बैरा। छीलत तो ते प्याज भाजी ल हस, तोला कइसे, ते मोला कइसे छील डरबे? ए संगवारी बने खुश, ये ब्लाउज के नाप में। एक ठन ब्लाउज अउ हे। वाह, तोरे दे पैसा दे, चल, ब्लाउज सिले तो। ऊपर ले ज्यादा दे डाल ना, पूछ ले। कमा, कमा। जब कमा के आ रहे हैं, तो रख दे। कमाल के रे। चलो संगवारी हो, आज वीडियो यहीं तक रखथन। ज्यादा लगहू त रो देथे गा। हाँ। हाँ? कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ भाई। प्याज भाजी के जरूर बताई, देखते कैसे लगे। का प्याज भाजी के जरूर बताई। केहे ना, रोवासी लगथे नहीं तेला। चलो संगवारी रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, कमेंट जरूर करहू।